बचवले साहब रची संविधानवा धानी देशवा के बचवले साहब रची संविधानवा धानी देशवा के बचवले साहब। गर्दन में हारी रहे झाड़ू कमर में हौवे चमार शूद्र कहे सब नगर में। क्या बात है, के लिखा है? गर्दन में हारी रहे झाड़ू कमर में हौवे चमार शूद्र कहे सब नगर में। गर्दन लेट होगा में 1 2 3 4 गर्दन में हारी रहे झाड़ू कमार में हौवे चमार शूद्र कहे सब नगर में। भइले सपनवा सगरो रोवता जहनवा धानी भइले सपनवा सगरो रोवता जहनवा धानी देशवा के बचवले साहेब लिखले संविधानवा धानी देशवा के बचवले साहेब लिखले संविधानवा धानी देशवा के बचवले साहेब। साहब नखा सुनात क्रासिक प्रोग्राम आरू कमार में हौवे चमार कहे सब नगर में। भइले सपनवा सगरो रोवता जहनवा धानी भइले सपनवा सगरो रोवता जहनवा। पढ़ल लिखल बड़ पढ़त लिखत बड़े लोगवा बिछड़े समाज हो उन्हीं के देन होवे मिलल जेवनाज हो। पढ़त लिखत बड़े लोगवा बिछड़े समाज हो उन्हीं के देन होवे मिलल जवनाज हो। लिखेले राहुल संदीप गावेले भजनवा धन भैया सुशील टंडन चुमेले चरणवा धानी देशवा के बचवले साहब लिखी संविधानवा धानी देशवा के बचवले साहब लिखी संविधानवा धानी देशवा के बचवले साहब। संदीप राहुल लिखले लिखनवा धानी लिखले लिखनवा लिखेले ना लिखले लिखनवा धानी गावेले राहुल संदीप मिला जमनाज हो गावेले संदीप राहुल लिखले लिखनवा धानी गावेले संदीप राहुल लिखले लिखनवा धानी। आपका नाम है यहाँ का है लगाइए वही स्वर में गावेले संदीप राहुल काहे के बनावत रहुआ लिखना धानी भैया सुशील टंडन पूजले चरण। हाँ सही है चुमेले सही है। अब आइन खैली लिखले लेट होते रहो काम पर जाए करे हुए धानी भैया सुशील टंडन चुमेले चरणवा धानी देशवा के बचवले साहब रची संविधानवा धानी देशवा के बचवले साहब रची संविधानवा धानी देशवा के बचवले साहब। ठीक है।